इस्लामाबाद इलेक्शन 2024 जा गैर हतमी ऐं गैर सरकारी नतीजा अचण जो सिलसिलो जारी। क़ौमी असेंबली जे 41 सीटुनि ते PTI जा हिमायती याफ़्ता आज़ाद उम्मीदवार कामयाब थी विया। 29 सीट्स ते नवाज़ लीग जा उम्मीदवार कामयाब थी विया। पीपल्स पार्टी जा 22 उम्मीदवार क़ौमी तकनि ते कामयाब थी विया आहिनि। लाहौर जे क़ौमी तक NA 130 तां नवाज़ लीग जो सरबराह मियां नवाज़ शरीफ कामयाब थी वियो। गैर सरकारी ऐं गैर हतमी नतीजनि मूजिबि PTI जे हिमायती याफ़्ता आज़ाद उम्मीदवार यास्मीन राशिद हाराए वई। मियां नवाज़ शरीफ 1,71,024 वोट खणी कामयाब थियो। यास्मीन राशिद 1,15,043 वोट खणी सघी। लाड़कानी जे क़ौमी तक NA 194 ते पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी JUI उम्मीदवार राशिद महमूद सुमरो खे वॾी मार्जन सां शिकस्त ॾेई छॾी। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।